जय सेवालाल। जो तो हैदराबादेर माई इंदिरा पार्क धरना चौकेकन आपण बंजारा समाजेर रविंदर नायक कतो सेन ऑलरेडी वेलनोल। आज बंजारा समाजेर तेलंगाना राज्येर माई scheduled tribe reservation आइच कतो 1976 एर माई, जना तो एक दीक्षा करताने ना वो ओल्ड एक फोटो हेतो जकोण फोटो भी तमेर आंगेर क्लिपिंग्स एम दिटेचो। तो आज अत्ता ये जागे पर धरना चौकेकन आपण बंजारा समाजेर रविंदर नायक भिया, अमर सिंग तिलावत भिया, हनुज लंबाडी ऐक्य वेदिका ती भिया डॉक्टर राजकुमार जाधव भिया, अत बेसतानी दीक्षा किदे, दी दनेर दीक्षा छ, सवार भी कंटिन्यू वेवाळो छ। तो आजेर दीक्षा अनि वो दीक्षार माई काई काई छ, कसे सारू दीक्षा बेसे छ, ये से कळकळी काई काई छ, जकोण रविंदर नायक सारेन पूछन मालूम करला। सर, जय सेवालाल। जय सेवालाल, जय गोरमाटी। सर, आज अत्त तम एक रिटायर्ड पोजिशन, आज घर बेसे सारू, घर बेसे न्यूजपेपर पढ़ले सारू, अत्ता ताणी निराहार दीक्षा करेर कारण काई छ? घर बेसे तो वातज पैदा वेनी। गोरेर जात भारी वेलामा छ। गोरेर जातेर वेला देखन वो कुणसी उमरे रेद गोरमाटी। बाजरीर खीड़ो खामेलो, जारेर बाटी खामेलो, काच खोड़ी कांदार बाटी खाताणी आपण जात कन्याय हारेवाळ छे ओर घाली। आज जाते पर जको कुट्रा चालरी छे। कुट्रा करेवाळ कोण? आपणी वोटे लेलेन, आपणी वोटे ती सीटे पर चढ़न, प्रभुत्व बणाताणीन, ये आपणे पर कुट्रा कररे छे। ये कुट्रान भग्नम करेवासु, ये कुट्रान जको तिप्पी कोट्टडानिकी ई दीक्षा आपण कररे छा। ओर घाली आज गोरेर जात भले आज कम ज्यादा है भी, ई बात कोनी। आपण जाते मा काई छ, सांभळे रे भाईन सगे, 50 रे लाख अन 50 रे 1.25 लाख। तो आये जको 1 लाख भी होती, न आये जको 1.25 लाख। ये लोग आपण, जेर घाली आपणेन बाधा काई छे येमा, मूवमेंट काढेवाळ एक, गाड़ी चलायेवाळो एक ड्राइवर, ओर लारे दी चार जको सपोर्टर्स रच, को पायलट रच, पायलट रच, इतर क्रू मेंबर्स रच। तो ओर घाली आपण समाजेन चलायेन, समाज वासु असमान काम छे जी, मन कुणी आताणी आपण वाळा उमर पूछे छे मन। Right, right. आज एक बीजेपी, भारतीय जनता पार्टी माई रेतो यो सोयम बापूराव direct announcement stage पर देरोच कतो public press note मीटेर माई देरोच। तो आपण समाज वाळ भी पॉलिटिकल लीडर्स आया आया पार्टी माई छे, वंदुन तम काई कोचो? मुख्यंगा जेरो नाम आप लीधे, म ओर नाम लूनी, ओर नाम म लू तो घणो मोटो वे जाऊ। वो काई छे नानके आदमी हूँ, लेकिन ओर जाते मा जो विजन छे, ओर जाते मा जो यूनिटी छे, वो क्वार छोड़न उंदरी क्वारी सदा जको एक एक जको वो कोचटी घाल घालताणीन आज जको बाबूराव लार चालचो। रात रात भरताणी सोटा झेल्लेताणी फरच, ग्वारुने ओत आये देर छे, ग्वारुने जको जॉब दे देर छे, ग्वारुने सैलरी देर छे, ग्वारुने छिचावर हॉस्टल मा आयर छे केताणी, वो क्वारी लोग जको वो माटीने आंग चलाताणी, आंग मेलरे जेर घाली, वो आंग आरो छे। आपण जाते वाळ काई आज घरे मा सुते छे। आज कनाई को आपण एसटी वेते, वेगे जेर पर थोड़ा से लोग आये थे, आंग आये छे, लेकिन वो लोग भी समझ छे उंदुर माई, समझ छे जेर घाली उंदुर काई केर छे, वो भी आपणा जवाळ भूल चूक वे जाचे। आपण हनु कराचा कनज आपण ग्वार, अगर हनु न करा तो कोर वे जाते। हाँ। जेर घाली वो भी आपणा उंदुनी ढई करा। आज म उंदुन पुलिपी देरो छु। मार ग्वार माटी अभी तो भी जाग जो, न तो आयेवाळ पीढ़ी तोने आज तोने क्षमा करेवाळ छेई। तार आयेवाळ पीढ़ी ओर वासु आज सेवालाल केगो जको वचन जो छे, एक दाड़े पर मार ग्वार गोलकोंडा किला पर और लाल किला पर झंडा चढ़ाया कन केगो छे। ई वातेन हरदे रकाड अन तू आगे चाल। आपणो प्रकाश राठोड भिया कोजू, हर मीना तोन माई आवच, तार माईन काई कररो छी तू? तू जको विस्की मा घाल देरो छी, अब ब्लैक डागा घालरो छी, आगे केमा घालो को लपण, सिंधी मा, दारू मा लपण, अब ब्लैक डागे मा घालरे छे आपण वा। तो ई ब्लैक डागे मा पियेवाळ तम, आज गोरे जात भारी वेला मा छे, छोतरीन वेच नाकरे छे, छोतरीन मार नाकरे छे, ई वातेन तम समझो, कसन वेचरे छे, कसन कतो ओन पाळ सकेनी, ओन मोटो कर सकेनी, ओन सदवा सकेनी, सदवले जेर पछे ओन जको वरकटनम दे सकेनी। ओर घाली छोरीन मार नाकरो छे। एर भाद्युलु तम सीख मेले जको, एन तमेन बाध्यता वहिंचनो पड़िये। आज नौकरी छेनी कन केन, आपण वाळ एमएलयू, बीएलयू करतानी रोडे पर फररे छे। उंदु वासु उद्योगम गो, उंदुने उपाधि गो, न तो निरुद्योग भृति दराय वासु ई दीक्षा। और आपणे आयर 9% रिजर्वेशन, जो आरी छे 6%, वो पूरो रिजर्वेशन वेरी कोनी। ओर पूरो करावणो, अब आयेवाळ 9% लाय वासु ई दीक्षा। अदे विधंगा खाली तांडा पंचायती काई करेवाळ छे तांडा पंचायती मा? तांडा पंचायती काई वेवाळो छेई। ओर रेवेन्यू तांडा पंचायती करतानी सेंट्रल गवर्नमेंट ती फंड्स लामा, लायरो मार्गम छे, आर्टिकल 275(1) प्रकारम, पर फिफ्थ शेड्यूल लो अधिकाराल छे, ये अधिकाराल गवर्नर हेठ छे, गवर्नरेन जातानी पूछा तो, गवर्नरेन नवा तो, गवर्नर जको ये ऑर्डर काढतानी, राष्ट्र मंत्रिमंडली रेजोल्यूशन को पास करच को, हमार गिरिजन सलाह मंडली रेजोल्यूशन पास करतानी, president of India then direct ascent लेरो अवकाशम छे, न तो ये गवर्नरेन रिकॉल करनो कन केतानी हम सवार धरना मा केवाळ छा। गोर भाई, भेन, तम से जागो। आज लावण्या सरीक बाईन पकड़न माई घाल दिने। ये कॉरिडोर हजारों करोड़, लाखों करोड़ खाखान मरगे बेटा। अन धासगे देश छोड़तानी। 9000 करोड़ एक खातानी जको लंडन मा बेटो। और 14,000 करोड़ खातानी जको अमेरिका मा बेटो रे। उंदुर कोई पकड़े कोनी। आज लावण्या बाईन पकड़ नाकतानी आपण जातेन बदनाम कररे छे। ई वातेन, तो ई भी के कूं पकड़े वोन, ये कॉरेन लगाड़तानी लावण्या बाईन पकड़ाया छे। ये से वाते चालरी छे। तो आज हमारो ग्वारेर एम्प्लॉय सुकंगा छेई। दूसरेन केन दिखाव छो। अरे, आवडा वाला नौकरी करो छे, पण वोन देखतो भारी वेला मा छो, उंदर भारी डरे मा छे। जेर घाली तेलंगाना मूवमेंट कीदे ग्वार भाई, मार जातेर तम नौकरी जो कररे छो, तमेन म अलर्ट करू छो। तेलंगाना मूवमेंट मा एम्प्लॉय आंग रेतानी लड़े छे, तम काई कररे छो? तमेन काई दो, तमेन काई जको बला वेगी तमेन, तम का लड़ेर छी, तम काई अन्यायमेर साथ काई अन्याय कररे छो का? तम अन्याय वेरी छे, न्यायम करनो कन केरे छा। तेलंगाना मा से एम्प्लॉईस लड़े, तम गोर जाते वासु पूछेन काई छे, तम पूछरो कन के एम्प्लॉई म पूछरो छु, न तो ई जाति चरित्र, ये गोरे जाते वाला क्षमा करे वाला छे। म ई लास्ट तमेन रिक्वेस्ट करू छु, हाथ जोड़ू छु, मन चंगा तो काकोटी मा गंगा, तम से आंग आओ। आज आपण केरी पाळ खोदले कोनी, केरी सर्रा एकीर एक तोड़रे कोनी, केरी दुक्की दुनरे कोनी, आपण केरी काई पाळ लारे कोनी। आपण वाळ जको कष्टा कीदे छे, नागार्जुन सागर भांदे छे, उ तरीकाती रोडे, से रोडे भांदे छे, रेलवे लाइन लो आपण वाळ भांदरे छे, हैदराबाद मा छ जको बिल्डिंग से ग्वार भांदे छे, अन आज कोरी कोर राज कररे छे। लेकिन आपण जको से भूलतानी अन मजाती पी पीन घरे मा पड़रे वार कररे छे। पियो खाओ, लपण बार मत दिखाओ, खाओ पक्को पियो, लपण डाकरो मत। और तमेन हजम करेर तम करनो, अन ग्वारे जाते लार हुबरणो, तमेन सेन अजय कोणा म मनवी करू छु। तम से मारवाळ छो, म तमार वाळो छु, लोई पर लोई मरे, ग्वारे पर ग्वार मरे, दूसर मरे नी। लपण तम तो कम से कम हम आता ई water proof tent घाले, तम आ सके कोनी। लपण सवार तम आओ छो, सवार संडे छे, तम से आवणो, सवार तमार प्रेजेंस दिखाड़नो, गवर्नमेंटेर आंखी खोलनो कन केतो वो, तमेन सेन प्रणाम करू छु, नमाम करू छु, सेन राम राम, जय सेवालाल, जय ठाणु नायक, जय सेवालाल, जय ठाणु नायक। राइट, ई जो तो रविंदर नायक भिया जतरी तो कळकळी छ ओर पेटेर माई उ से तमार मुंडाग मेलो। ई अतरी ये दीक्षार काई तो व्यूज छ, कसे सारू अतरा कळकळीन ये जेर माई आतानी भी निराहार दीक्षा करेर कसेनी सिचुएशन आइच करता है केन। हनुज ये दीक्षार माई हम सरुती स्टार्टिंग ती तम लाइव माई देखते छो कि एक नानकीस बेटी वेरी छ एर माई कि सेन एकना देखणो कि वो बेटीन देखतो भी, वो बेटीन देखतानी तो भी समाज सारू काई न काई करेरो छ। बेटी, तार नाम? निधि वर्णिका। हाँ? निधि वर्णिका। जात? गोरमाटी। गोरमाटी। तो कतेर छी? लातरा। हाँ? दादीगुड़ा। दादीगुड़ा। दादीगुड़ार छी। हनुज, ई एर माई बेटी जो कोनी नानकीस बाई, हनुज एर माई जा आपण senior most leader. एती मोटी। ओती मोट, अजय का। हाँ, बाई, तू भी जनाती स्टार्टिंग एर माई दीक्षा स्टार्ट हुयो जनाती भी बाई बेटी वेरी छ। तार नाम काई पापा? सुवर्णा। सुवर्णा। जातेर नाम? गोर। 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 जातेर नाम गोर। Very good. Right. तो जन्नाती देखती छी, काई भी केणु के लागरो छ के सांभारे जेन, देखरे जेन? का? अब्यारकु मन अर्धम जकोण म केरी छु, आपणेन आई जकोण खाली 2% रिजर्वेशन छ, अजी आपणेन 10% आणु। Yes. ओर वासु गोर बंजारा से जागो, मार रिक्वेस्ट ई छ। सेवन भळन गवर्नमेंटेर आंकी खोलणु करन मार request. Right, super. ए बाईर वाते देखतानी तो भी कुणी कुणी आवचो कन केरचो। हनुज senior most leader, sir Amar Singh तिलावत दादा भी आता छ, तमको सर। एवढी। राइट। हाँ। लास्ट टाइम जय सेवालाल। जय सेवालाल। से आओ। गोरमाटी से आओ। जल्दी आओ सवार। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। हेलो। कंटिन्यू करो। अमर सिंह तिलावत, राष्ट्र अध्यक्ष, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ। आज ई जो दीक्षा कार्यक्रमेन joint action committee, Telangana लंबाडी गिरिजन joint action committee एत ऑर्गेनाइज कररीच कन मालूम पड़ो, तो मार ऑल इंडिया बंजारा सेवा संघ सामेती समर्थन दे सारू, एन मदत करे सारू म एत आमेलो छूं। म ई देखरो छूं के अब हमार तो 70 सालेर ऊपर उमर वेगी छे। अन हम ई चावां छां कि एर बागडोर केरी न केरी हातेर माई, गळेर माई घालनो। पण हमार नौजवान उजी तयार वेताणी मुण्यांग आरे कोनी छे। हम आशा कराचा वो आज कोनी आए, जरूर सवार आए केताणी हम उंदेर वाट जोवाचा। तो मालम छे तम कोचो के काई कारण तमार 70 सालेर उमरेर माई घरेम बेसन paper, news paper वाचेरो, आरामेती बंगाई पर टांगे हलाताणी फरेर उमरेर माई तम ई दीक्षा कसेन कररे छो? तमने काई काम छ, धंधो छेनी केताणी कई लोग समजरे छे। पण हम काचा कि हमने मालम छे, रविंद्र नायक अन हम दोई सन 1969 माई हमारी दोईरी मुलाकात हुई छे। 1969। 1969। ये सालेती हमने पूरे 50 साल वेगी छे ये जोड़ीन। हम बंजारा समाजेर जो स्टूडेंटन बेनिफिट पहुंचाए सारू, फायदो करे सारू, हम सेरी आंग जो छे आंध्र प्रदेश लंबाड़ी student action committee केताणी स्टार्ट कीदे। तो हमारो काम एक वेतो, जतरा भी भारतीय लोग आवच, उंदेन स्टूडेंटन हॉस्टल दरावणो, फैसिलिटी दरावणो, एडमिशन दरावणो, असो कार्यक्रम हम करते करते आरे। अन एर माई हमने ई वात स्पष्ट वेगी कि हमार जातिर कल्याण अगर वेणो तो हमने ट्राइबल लिस्ट मलावणो जरूरी छे। जना ये लोग तरक्की कर सके छे, आंग आ सके छे केताणी जो छे, हम मुण्यांग आए अन कार्यक्रम कीदे। अन म चाहूँ छूँ, उजी एक वात, हम जो झाड़ लगाए छा ये आंबारो, ई फळ देवाळो झाड़ छी, पण आजेर तारीखेर माई ये झाड़ेन लोग कराड़ेती काटरे छे। तो हमार दल दुखरो छे, कजन को झाड़ हम लगाया छा, हम पोसे छा, हम पाणी घाले छा, हम वेला कीदे छा, कि ये झाड़ेर छेंडी हमने मळिये केताणी। झाड़ेर छेंडी सोबत सोबत हमने फळ तका मळणू केताणी। हमने छेंडीज मळरी छे, पण फळ मळरो कोनी छे। तो दुख इस वातेर वेरे छे कि नेता लोग जो तयार वेरे कोनती, नेता लोग जो छे, ई समजरे छे कि ई हम जाव तो हमार तकलीफ छे, हमार नौकरी चली जाव छे कन डररे छे। ई सोशल ऑर्गेनाइजेशन छी, ई सोशल ऑर्गेनाइजेशन छे। All India Banjara Seva Sangh or Joint Action Committee ई पार्टीलकु अतीतंगा छे। ई कोई पार्टीरो एरो संबंध छेनी। उद्योगस्ती आए सारू, रिटायर्ड आदमी आए सारू, स्टूडेंट आए सारू, हर स्टेजेर आदमी आताणी जो छे जातेर लिए काम करनो अन ये झाड़ेर फळ खावणो, झाड़ेर छेंडी मा बेसणो, झाड़ेन पाणी घालणो, जनाच पांगरचू फळ आचे लागच। अब तम झाड़ काटे वाळेन जो छे कराड़ीर डांडो बणताणी झाड़ काटियो, तो समाजेरो कल्याण वेनी, समाजेर जो छे नुकसान वच कन केतो हुओ मार दी शब्द समापेर आंग ये दीक्षान संपूर्ण मदद करतो हुओ। सवार जो भी आदमी छे, तो येत से काम जो छे करे सारू, से लोग सवार डेफिनेटली आए सारू। पण एक वात मार नोटिसेमा आई छे, भारतीय जनता पार्टीर एमपी एक बणो छे, वो उद्यमकारुडु छे। पण वोरो जत जो छे वोरो कान मरोड़ेर छे, हम गपचप कोनी बेटे, हमार झाड़ेन काटेन आवो तो ओरो कराड़ी मेर डांडो काढन बगल फेंक दाचा, तम चिंता मत करो। पण तम हम बलाव जना 10 आदमी बलाव तो 100 आदमी आव, हम 100 आदमीन बलाव तो 10 आदमी आवे, तो तमार गाड़ीर खीली निकळ जाय। जरा खीली न निकळे जू हुशियारी करो कन केतो हुओ। म राजकुमार, डॉक्टर राजकुमार जाधव, नौजवान नेता, वोन दी शब्द बोल केताणी ये माइकेन ओर साम देरो छु। राइट। ई जो तो छ आता दीक्षा वेरो छ, ये दीक्षार माई जो कोनी ना ऑल इंडिया बंजारा सेवा संघ भी परफेक्ट मदद देरी छ केताणी ना अमर सिंह तिलावत भिया आपणेन, सर आपणेन को। तो हनुज आज लंबाड़ी ऐक्य वेदिका, लंबाड़ी ऐक्य वेदिका डॉक्टर राजकुमार जाधव भिया भी ये दीक्षार माई धरावत रविंद्र नायकेर सोबतेर माई बेटो, तो जन्नार जनरेशनेर माई वेगो, पण अबेर जनरेशनेमा आपण अब देखते छा, जनाती तो आपणेर ऊपर हमला चालू हुयो छ, वो हमला हुयो जनाती जना, वो दाड़ेती आज ले कोनी भिया वर्किंग करतो छ कोनी ना लंबाड़ी ऐक्य वेदिकार भिया डॉक्टर राजकुमार जाधव भिया ती। भिया, जय सेवालाल भिया। जय सेवालाल। एवढी घ्यावच का सारे तर। मन, हाँ। हाँ। को। राइट, राजकुमार भिया, आज 2 वरस वेगे का, 1.5 वर्षेर उपरेती वेगे, 2.5 वरस वेगे कोनी, 3 वर्षेर कनकन वेगे कि समाजे माई छो। तो ई समाजे माई छो जकोण ना बादेम पूछू छु, तो आज ये दीक्षार माई बेसे छो तम, ये दीक्षार काई छ असल, कसेन बेटे छो तम? से मार गोर समाजेन जय सेवालाल, राम राम केरो छु। म डॉक्टर राजकुमार जाधव धरावत छु। तमेन सेन मालम विये, लंबाडीला ऐक्य वेदिका राष्ट्र अध्यक्ष काम कररो छु। आज इंदिरा पार्क कने ग्वारेर गिरिजन लंबाडी एक जेएसी भणताणी येत आपणेर 45 वर्षेर अंग आपण रिजर्वेशन गुरिंची कूण लढाई मारे छ को उंदुन बेसारताणी उंदुती आपण जनरेशन ब्यासन लढाई मारेर कारण एकच छ। ओ जन्ना रिजर्वेशन कूण लाये छ को उंदुर अंकी मुणाग आज रिजर्वेशन काढणु कन केताणी दुसर क्वार समाज कुट्रा कररी छ। येन सेन तिप्पन हट्टो दपडणु कन कतो उंदुर वडिती वो प्रयत्न करज रे छ। पण आपणेर ई जनरेशन जो छ, आपणेर जो युवतर छ, अँड आपणेर डॉक्टर्स, इंजीनियर्स, उंदुर भिक्षाती आज रिजर्वेशन लालेताणी आज गामेन छोड़ देन, तांडेन छोड़ देन, शारेन डिग्या जकोरो से ऑफिसरलेन म एकच केरो छूं। उंदुर भिक्षा जो छ, उंदुर भिक्षान आपण वाळलेताणी आज इत बैठे छा। आपण रक्षा करेर बाध्यता आपण सेपरिया छ, अँड जातेन तकलीफ वेरी छ। जो क्वार समाज पूरो एकोड़ी वेताणी आपणेन कुंकन मुणा जारे छ को धांसरे जेन स्पीडेन देखताणी चमकताणी आज तेलंगाना राष्ट्र विज्जे 5-6 साल ये हनु धांसे गले। ये उंदुर सेवा भाया केगो छ, गोरूर गोरवाट आये, गोरूर राज बना दिए। तेलंगाना मा बंजारा दरवाजा कने गोरूर झंडा पाड़िया मार ग्वार राज। एक दाड़े पर पार्लियामेंट भवने पर भी देशेर झंडा मार गोरेर लोई पाणी वाळ चढ़ाया कन केताणी सेवा भाया केगो छ। लाग लूड़ी तेलंगाना आवा कन केगो छ, आपणेन तेलंगाना आवा कन मालम छे के नी, पण ई सेवा भाया को छ, ऊ वात तेलंगाना आईजेर 50 लूड़ी लागी छ, आदिलाबाद यहाँ घर बळे छ, आपण गोरमाटीर लोई धरती याडी पर पड़ी छ। से गोरमाटीन म एकच केरो छूं, आपण काई को कर्रे कन कोनी, आपण कमिटमेंट कोनी, सेवा भायार वाते पूरो वेरी छ, वो साती पीढ़ी वाळा आपण से येत छा, आपण से एकिया इटका मा इटकिया वेताणी घर बांधेर काम चालू वेरी छ। वो कामेन से आताणी एक दी मनक्या ती कुणसो राजकुमार ती, धरावत रविंद्र नागे ती, अमर सिंग तिलावा ती, चरण सिंग भिया ती, डॉक्टर लक्ष्मी नार, हनु एक 10-20 मनक्या का 50-40 मनक्या ती वेरो पूरो वेरो यज्ञ कोनी, पूरो जात मुणा भळन आवणु, जातेर यज्ञेन पूरो करणु कन केताणी आज आपणेन रिजर्वेशन आवतो तांडेमा पाणी आये, करंट आये, रोडे आये, डॉक्टरलु आये कन केताणी, कुणसी क्वारी क्वार रोडे पर आये कोनी तो भी तंडोप तंडाल पा आपण ग्वार समाज रोडे पर आई छे। आपणेर विद्यार्थी समाजम भी रोडे पर आतान लढाई मारी छे। ई तेलंगाना साधिंचे वासु अब ये स्टार्ट कीदे छे, पण जन्ना आपण लोई पाणी रो एक ठाणू नायक जन्ना स्टार्ट कीदे छे। तेलंगाना उद्यमम स्टार्ट हुई जकरो आपणेर लोई पाणी वाळे ती, आपणेर तांडे ती स्टार्ट हुई छ कन केताणी रजाकारलेन दबड़ दबड़ मारे जकरो चरित्र आपणेर हात्या छे। आज आताणी आपणे चरित्रान आपण केल दे कोनी, आपण चरित्रान आपण मालम कर लीने कोनी। अब भी तोई मार गोर समाजेन म एक रिक्वेस्ट कररो छु, विनती कररो छु, तमार सेर टांगे झलन म जोड़न केरो छु। म एक डॉक्टर छु, मन हाटो उज्जावता रिजर्वेशन हेट एमबीबीएस सीट आयरो छेनी, मार बेट बेटान सदवायरो ई छेनी, पण म एकच केरो छु, जो आवजे दिने पर ई 3, 4, 5, 6 वर्ष्या 6 परसेंट ती 10 परसेंट आईज वतो, मार सरके एमबीबीएस डॉक्टर कतराई को वेजाते आज मार गोर समाजे ती। आज डॉक्टरले सरके, इंजीनियरले सरके, ऑफिसरले सरके, सदव मेले जकरो, मार भाई सरके कतराई को बीटेक, एमटेक करते हुए कतराई को गवर्नमेंट जॉब्या के, नी तो टीचरलु के, अलग अलग एक काई को एक एम्प्लॉयमेंट है आज बढ़ जाते। छ जकरो 6 परसेंट रिजर्वेशन है अभी 3.1 परसेंट भी मिनिमम भी आपणेन इम्प्लीमेंट वेरी कोनी छे। तो इंदुन न पूछो तो कुणी करिये के? आपणेन भूख लागरी छे, आपणेर वाटा, आपणेर खोलिया ती काढलेन वो खारो जना आपण छोड़ देन जाओ तो कुण वात मानिये? जना आपणेर वाटान कुण ख्यासलेन जारो छ को ओर नलडीन फेरताणी, वंगाताणी आपणेर वाटा आपण काढ लेणु, वो काढ लेणु, वोन चमकान लावणु कतो आपण से एक वडी आवणु। आपण से एक वडी ना आयेच कले कुणसी क्वारी क्वार भी आपणे ती चमक्याळो छेनी। म गोर समाजेन एकच केरो छु, आपणे रिजर्वेशनेर वल्ला वेरी जकोर तकलीफ तमेन मालम वेरी कोनी छे। तांडेन छोड़ देताणी आज एसीया बंचरे छो, डॉक्टरलु, इंजीनियरलु, ऑफिसरलु, से बारा आवणु, से बारा आवणु कतो तमेन काई उद्योगालेन काई प्रॉब्लम होतो हम तमार मुणागान पड़ा छा, तमेन मात्र ई वेनी। ई राज्यांगबद्धंगा अँड रिजर्वेशन आपणेन आव जकरो वाटा पुंचरे छा, पण सामाजिकम केनी दुसर क्वार समाजेन के, अगल बगल जारे जेन के, केनी तो मात्रम नष्ट कररे कोनी। आपण राज्यांगबद्धंगा काई पूंचरे छा को, वोच पूंचरे छा, आपणेन काई चावणु को, आपणेन काई आयरो थमाड़ मेले छो को, वो वाटा गुरिंची पूंचरे छा। आज तंडा पंचायतलु नाम के वास देना के छे, पण ई गोर समाज से जागणु। नामे वारती तंडा पंचायत देना तनी ग्वारू आर वच्चे, 10-15 मनक्यार तांडे तांडे या ग्वार समाजेर बाईलो, भियावर वच्चे, बाईलोकेर वच्चे, पिसा खर्च करारे छे क्वारी क्वार, एंड आपणेर वच्चे लड़ाई मरारे छे, जागन रेणु, एकग्रीवम करलो, तांडेर कुंकन वो बजट लावणु को हम लड़ाई मारेन येत गड्डा पर लास्ट हमार सेवा भायर भवानी याडीती दिनी जगरो ई श्वास थाम जेताणु उंदुर आशीषलेती मोटे मनक्या कुंकन लड़ाई मारे छे को ई जनरेशन भी ई वारसत्वमेन कोनसागिंचा छ कन केताणी म केतो हुयो। ऊच ओर वडीती आज दिटे हुये तो आदिलाबाद प्रांतम या पोडु भूमुलेर खून कररे छे को ओमा जापा मनकी आपण गोर समाजेर छे, कायन कतो गोर समाजेर हाते आज जाग छे कन कतो आपण गोर समाज कष्टपड़ेवाळ छे, काबट्टी तेलवीदार छे, ये तेलवीन क्वारी क्वार समरे कोनी, क्वारी क्वारेन दितने मेलताणी, ओत्तेर ओत्त लड़ाई माराताणी, हटो पोलीस प्रोटेक्शन करताणी, वो पोडु भूमुल ख्यासेर कररे छे। काबट्टी 2006 अटवी हक्कुल चट्टम प्रकारम आपण ग्वारिया रेदे, दुसरो कुणी गोरमाटी रेदे, नीतो ट्राइबल रेदे, उंदुन सेन पोडु भूमि पट्टालेन वेंटने देणु कन केताणी भी ई सभामुखंगा हम केरे छा। उज्जेक आज तेलंगाना राष्ट्रम या सात मनक्या गोर समाजेर एमएलएल छे, पचे आज गोर समाजेर एमएलएल ओन दजगोर गिरिजन शाखा मंत्री, पचे गिरिजनलेन देणु, आपणेर ग्वारियान देणु का दुसरो गिरिजन केनको एकुन देणु पणी क्वारी क्वारेन देरे छे, पचे क्वारी क्वारेन गिरिजनलेर का नीतो इंदुर समस्यले पर काई आह्वान छे, कतरा मनक्या तम सोचरे छो, आपणेर मालम इंजु कतरा अन्याय चालरी छे। आज सात मनक्या एमएलएल छे, केनी भी आज गिरिजन शाखा मंत्री चलायर दम्मु छे के, धैर्यम छे के, तेलवी छे के, केताणी एक क्वार समाज केलेरे छे। कायन कतो आपण न पुंचे कले, ओ दाड़े पर भी 2014 भी भद्राचलम साक्षीगा हम जादान ब्यास्ताणी चंदूलाल सारेन, एमपी सीताराम सारेन, मिगता छ जकरो गोर समाजेर एमएलएन सेन बलाताणी ओत्त हनु धरना ब्यास्ताणी हमार गोर समाजेन कायन मिनिस्ट्री दोनी कन कदना next ministry expansion या चंदूलाल सारेन मिनिस्ट्री दिने छे। पच हटो ऊ कंटिन्यू करनु वो वारसत्वमेन। कायन कतो आपण गोर समाज जेवडीर जेवडी कुण काई रप्या दतो उडवे जायला। दयचेसी म केरो छूं, भूक लागतो एक पुटा कति मांगन तोय खावा पणी क्वारी क्वारे कन भिक्षा मांगो मत। जातेर आत्म गौरवमेन रेदे, आपणेर जातेर स्वाभिमान, आपण डोकरी डोकरा एक पुटा खादे को, खादे कोनी को, कत्त भूके तरसे रेको पणी जातेर स्वाभिमानेन मात्रम टकान रकाडे छे। तम सेन म विनती कररो छूं, आज ई जनरेशन छ जकरो मार यंगस्टर से क्वारी क्वारे लार फररे छे, क्वारी क्वारे झंडा पाड़रे छे। म एक तमेन केरो छूं, आज मार गेटुआ म केरा घालिनो का, काई वित्तनम घालिनो का, काई पंटा घालो कले मर जाए तो भी, आपण गोर समाज मर जाए तो भी, आपण गेटुआ रा जकरो, आपण वाटान, आपण नेक्स्ट जनरेशन खाए, पण आपण जातानी क्वारी क्वारेर झंडा पाड़रे छा, क्वारी क्वारेर गेटुआ जान काम कररे छा, आपण कतरा करो तो भी किराई वाळा वेजारे छा। जनाज म केरो छूं, आपणेर ताकत काई को, आपण बलम काई को, आपण बलगम काई को, ई तेलंगाना ती स्टार्ट करा, एत्तेतीज आपणेर बल प्रदर्शन करते हुए ఇది ఆరంభం మాత్రమే. మొదటి ఆరంభం సరూర్ నగర్ సాక్షిగా చూపించగలిగారు ఇదే లంబాడీలు. ఈ చరిత్రను మళ్ళీ ఆ సరూర్ నగర్ సభను 6 నుంచి 8 లక్షల మందిని తిరగరాసి 10 లక్షలు దాటే విధంగా రాబోయే రోజుల్లో ఈ ప్రభుత్వాన్ని హెచ్చరించే విధంగా ఈ నిరాహార దీక్షలతో ముందుకు వెళ్తాము. అదేవిధంగా ఎవరైతే పార్టీలకు, సంఘాల పేరుతో విడిపోయి ఉన్నారో వారందరికీ చేతులెత్తి हात पाड़तानी सेर टांगे सेरतानी म प्रणाम कररो छूं। तम संघालेर नामेती, पार्टीलेर नामेती, चेल्ला चेदरू न वजू, जातेर नामेती, तमार राजकीय तम करलो, तमेन काई रतो जातेन, एत बलंगा करतो तमेन ओत स्वाभिमान मळिये, तमेन इज्जत मळिये। आज मुसलमानेर दिटे गेले, ओत अत्रा एक एक पार्टिया उंदुन अत्रा इज्जत देरे छे, वो एक कॉर्पोरेटरेन भी इज्जत देरे छे कन कतो, उंदुर समाज एक यूनिटीगा छे, एक वाते पर छे, एक वाते पर छे। जू उंदुती इक्वलगा आज तेलंगानामा गोर समाज छे, आपण एक वाटे पर आयच कले, आज एक एमएलएन भी आपणेन इज्जत देरे कोनी छे क्वारी क्वार, जू वो इज्जतेन कापाडा से आपणेर ग्वारे टांडे कन, टांगे कन आवच, टांडे कन आतानी फरच। आज BJP central home minister दिटे वियो तम टांडेमा दिल्ली ती आतानी टांडेन उतरो कन कतो ग्वारिया, तेलंगानामा ग्वारियर ताकत काई छ को आपणेन मालम वेरी कोनी छे, ओत्त छजे दिल्लीया इंटेलिजेंस जारी छे। आज तेलंगानामा अतरा दाड़ रेड्डी चलाए, अतरा दाड़ कमारिया चलाए, अतरा दाड़ मिया दबाइंचे, अतरा दाड़ बामण चलाए। पण आओ जकोरो दाड़ ई तेलंगाना केवलम ग्वारियार छ कन केतानी आज सेंट्रल मिनिस्ट्री आतानी ई देशेमा मोट पार्टी छ जकोरो फर्स्ट मेंबरशिप मार गोर याडीन दिने छे, कतो आपणेर स्वाभिमान, आपणेर इज्जत, राष्ट्रम कोनी, देशम कोनी, इंटरनेशनल लेवल आज भारत देश में फर्स्ट मेंबरशिप आपण ग्वारिया लिदे छ। कतो वो अतरा वेंडे छ के, अतरा इंटेलिजेंस उंदुन न रतो, अतरा उंदुन पगडबंदी समाचारम न रतो, आज तांडिया कायन उतरे छ, अतरा दाड़ कुणी उतरे कोनी तांडिया, कायन कतो गोर समाज जागरे छ, गोर समाज एकोड़ी वेरे छ। आवजो दिन पक्का ये कुणसी क्वारी ग्वार समाज रेड्डी चौधरी कुणी तेरे दे, उंदुर हेट्टेती काटताणी मुणा आताणी बेसेवाळो छ कन केताणी, आज क्वारी क्वारेन, आज आपण सामाजिक वर्ग जो गोंडू अमायकुलेन आपणे पर उसीगोल मेलरे छ, एन सेन तिप्पी कोडताणी, आवजे दिने पर ये आदिवासी सामाजिक वर्गमेन भी भेळताणी, दूसरे माइनॉरिटी रेदे, SC रेदे, बडगु बलहीन वर्गालेन सेन भेळताणी जावत सत्ता केवलम ई लोई पाणीन छ, ई गोर समाजेन छ, भेळते जावाचा। ई सेवा भाया को जकरो वातेन पूरो करेन हमार दल, हमार दम, हमार आंकी मिंचाव जेताणु भी काम कराचा कन केताणी, तमार सेर आशीषुल रेणु, तमार सेर सपोर्ट रेणु कन केताणी, ये मीडिया मुखंगा केतो हुयो, ई अवकाशम दिनो जेर भियाउन, 3TV बंजारान, तिरुपति भियान, मार भाई संतोषन, सेन प्रणाम करतो हुयो, अजी काई पुंचर होतो पुंचणु कन केताणी म केरो छु। राइट, भिया, एक मार क्वेश्चन काई छ कन कतोणी आज दीक्षार माई बेसे छो। दीक्षार माई बेसेर मुंडाग से आपण जो तो बंजारा समाजेरी ऑर्गनाइजेशन छ, उंदुन इन्फॉर्म करताणी बेटे छो। तो आज तमेन इलेक्शन टाइमेती मालम वेरी छ, दीक्षान ब्यासा चा कन केताणी, पण क्वारी क्वार ये कत्त दीक्षान ब्यासा तो आज उंदुन कुणी ये तेलंगाना कुणसी संघालु भी आज गवर्नमेंटेन पुंचेर दम्मु छेई, कुणसी कुलालु भी बारान पुंचरी कोनी। काबट्टी इंत मुंदु अप्लाई किदे तो भी रिजेक्ट करनाक छ आपण अप्लाई। ओर पच्च ढीलो कन केताणी ये परमिशन दच्चको दिनको भी मालम छे जे टाइम या सडन गा दी दाड़ेर अंगज आपणेन परमिशन दिने कन केजेर हुये। मैक्सिमम किदे अत्रा सर्कुलेशन किदे छा सोशल मीडिया, आपणेन कुणी ओ जगन मोहन रेड्डी रेद, नी तो KCR साहब रेद, उंदुन हांसे कले, चुमे कले, धांसे कले दिखायेवाळ मीडिया छ, पेपर छ, लकेवाळ छ, आपणेन कुणी तो छेनी। सोशल मीडिया द्वारा, आपणेर गोर TV द्वारा, यूट्यूब चैनल द्वारा कत्रा प्रचारम करेर को अत्रा वरकु ओ दाड़े पर लड़ाई मारी जकरो रवींद्र नायक सारेती अब्बे दाणु आपणेर जनरेशन मुणा चलायेवाळे वरकु हम कुंकन ले जावणु को अत्रा प्रचारम किदे छा। ई आरंभम मात्रम छ। सरूर नगरिया 8 लाख मनक्यान कुंकन जमा किदे छ को ओर अंग 33 मीटिंग कोन बनाया छ को असी अब हटो 10 लाख मनक्यान दाटेन ई फर्स्ट मीटिंग छ कन केताणी केरो छु। आवजे दिने पर भी सेन इंटिमेट कराचा। अजी कोनी मालम छे जकरो भी सवार मीटिंग छ, सवार भी आओ। केरी येत राजकुमार नायकत्व छे, रवींद्र नायक नायकत्व छे, येत कुणी राज डॉक्टर साहेबेर नायकत्व छे, संघालेर केरी नायकत्व छे, एकच नायकत्व येत चालरी छे, मार सेवा भायार नायकत्व चालरी छे। ओर झेंडा मुणाग ले जावा, ऊ कोजो वारेन पूरो करा, ई तेलंगाना गाडा जेताणु आपण गाडनज मरा कन केताणी म केरो छु। Right, thank you very much भिया। जो तो ये जनरेशन आज आपण देखते छा, कंप्लीट అయిపోయిందా? బంద్ అయిపోయిందా? 1 मिनट ఉందా? Okay, right. ई जो तो इंदिरा पार्क एकन दीक्षा होयो, म जाधव संतोष, मार सोबतेर माई कैमरा पर्सन विनीत।